హోమం చేయాలి ఆ దంపతులు పూర్ణావతి హోమం చేయాలి ముత్యము పగడం బయట ఉన్నాయి తీసుకోండి ముత్యము పగడము నవరత్నాలు రాగి ముత్యము పగడము పంచలోహాలు నవరత్నాలు అయ్యి గోత్రస్వామి విగ్రహం కింద శాశ్వతంగా ఉండిపోయే వస్తువులు అయ్యి మనకి మళ్ళీ మళ్ళీ కావాలన్నా రాదండి ఈ అవకాశం రండి అది కూడా బయట తీసుకుని సార్ నవరత్నాలు పంచలోహాలు ముత్యము పగడము రాగి ముక్క అవన్నీ వేయాలి పంచలోహాలు అమ్మ ఒకళ్ళ తర్వాత ఒకళ్ళు వీనికి కంగారు లేదు తెచ్చుకునేయండి అందరూ ఎవరన్నా తీసుకురాబోయే బాబు డప్పులాలు కొట్టకుండా మామూలు మేళ వాళ్ళు ఒక 5 నిమిషాలు చేయండి డప్పులాలు ఆగిపోండి కదా డప్పులాలు ఆగిపోండి మామూలు బాక్సులు ఓడదీయాలమ్మా బాక్సులు వేయకూడదు ఓడదీసేసారని బాక్సులు ఓడదీయాలి రావు బాక్సులు కాగితాలు కవర్లు వేయకూడదు
जस्ट शूटिंग जस्ट स्वाहा
ओम पद्य स्वाग्रे प्रजावस्ते नमस्कार भक्त सुंदरेणामंका परक्रम दुष्पावजनं जवानं मातागा श्री प्रेरणे स्वाहा रुद्राय नमः ओम पद्य स्वाग्रे प्रजावस्ते नमस्कार भक्त सुंदरेणामंका परक्रम दुष्पावजनं जवानं मातागा श्री प्रेरणे स्वाहा रुद्राय नमः ओम पद्य स्वाग्रे प्रजावस्ते नमस्कार भक्त सुंदरेणामंका परक्रम दुष्पावजनं जवानं मातागा श्री प्रेरणे स्वाहा रुद्राय नमः ओम पद्य स्वाग्रे प्रजावस्ते नमस्कार भक्त सुंदरेणामंका परक्रम दुष्पावजनं जवानं मातागा श्री प्रेरणे स्वाहा रुद्राय नमः ओम पद्य स्वाग्रे प्रजावस्ते नमस्कार भक्त सुंदरेणामंका परक्रम दुष्पावजनं जवानं मातागा श्री प्रेरणे स्वाहा रुद्राय नमः ओम उत्पत्ति स्वाग्रे प्रजावस्तेन नमस्ता भूते सुंदरेणामंका परक्रम दुष्पावजनं जवानं मातागा श्री प्रेरणे स्वाहा पुरग्रहाय इदं नमः अधिदेवराधे वरिष्ठदेवराधनाय भव सर्वात्रेश्वर अर्पणसिद्धेश्वर रूपिणाय अनंगा बृहस्पतिदेवराधनाय मनाक्षरवरस्के ओम बृहस्पतियते अर्योरः कृष्ण अधिक्रमः गणेशो यतेले प्रजातस्मादो त्रिवणन्दे त्रिजुस्वाहा बृहस्पतिग्रहाय नमः ओम बृहस्पतियते अर्योरः कृष्ण अधिक्रमः गणेशो यतेले प्रजातस्मादो त्रिवणन्दे त्रिजुस्वाहा बृहस्पतिग्रहाय नमः ओम बृहस्पतियते अर्योरः कृष्ण अधिक्रमः गणेशो यतेले प्रजातस्मादो त्रिवणन्दे त्रिजुस्वाहा बृहस्पतिग्रहाय नमः ओम बृहस्पतियते अर्योरः कृष्णमादि प्रथम गणेश यतेले जगत प्रजातस्मादो त्रिवणन्दे त्रिजुस्वाहा बृहस्पतिग्रहाय नमः ओम बृहस्पतियते अर्योरः कृष्ण गणेश यतेले जगत प्रजातस्मादो त्रिवणन्दे त्रिजुस्वाहा बृहस्पतिग्रहाय नमः ओम बृहस्पतियते अर्योरः कृष्णमादि प्रथम गणेश यतेले जगत प्रजातस्मादो त्रिवणन्दे त्रिजुस्वाहा बृहस्पतिग्रहाय नमः ओम बृहस्पतियते अर्योरः कृष्णमादि गणेश यतेले जगत प्रजातस्मादो त्रिवणन्दे त्रिजुस्वाहा बृहस्पतिग्रहाय नमः ओम बृहस्पतियते अर्योरः कृष्णमादि गणेश यतेले जगत प्रजातस्मादो त्रिवणन्दे त्रिजुस्वाहा बृहस्पतिग्रहाय नमः ओम बृहस्पतियते अर्योरः कृष्णमादि गणेश यतेले जगत प्रजातस्मादो त्रिवणन्दे त्रिजुस्वाहा बृहस्पतिग्रहाय इदं नमः अधिदेवराधेन बृहस्पतिग्रहाय भगवान् सर्वात्मकः एतत् सर्वज्ञेश्वर अर्पणमस्मिन्नेश्वर सुप्रीनादोदनन्दा प्रकटग्रहदेवनादिनाय हवनाक्षयवरलक्ष्मी ओम शुक्रन्दे तदरन्दे तद्वसुरवयामि दुर्वासी विश्वाहिमायाय विप्रावत्वादि भूषण्येरादरस्तुस्वाहा शुक्रग्रहाय नमः ओम शुक्रन्दे अन्नत्वदन्ते अन्नत्वसुरवे अहनि दुर्वासी विश्वाहिमायाय शुक्राव भद्रादि भूषण्येरादरस्तुस्वाहा शुक्रग्रहाय नमः ओम शुक्रन्दे अन्नत्वदन्ते अन्नत्वसुरवे अहनि दुर्वासी विश्वाहिमायाय शुक्राव भद्रादि भूषण्येरादरस्तुस्वाहा शुक्रग्रहाय नमः ओम शुक्रन्दे अन्नत्वदन्ते अन्नत्वसुरवे अहनि दुर्वासी विश्वाहिमायाय शुक्राव भद्रादि भूषण्येरादरस्तुस्वाहा शुक्रग्रहाय नमः ओम शुक्रन्दे अन्नत्वदन्ते अन्नत्वसुरवे अहनि दुर्वासी विश्वाहिमायाय शुक्राव भद्रादि भूषण्येरादरस्तुस्वाहा शुक्रग्रहाय नमः ओम शुक्रन्दे अन्नत्वदन्ते अन्नत्वसुरवे अहनि दुर्वासी विश्वाहिमायाय शुक्राव भद्रादि भूषण्येरादरस्तुस्वाहा शुक्रग्रहाय नमः ओम शुक्रन्दे अन्नत्वदन्ते अन्नत्वसुरवे अहनि दुर्वासी विश्वाहिमायाय शुक्राव भद्रादि भूषण्येरादरस्तुस्वाहा शुक्रग्रहाय नमः ओम शुक्रन्दे अन्नत्वदन्ते अन्नत्वसुरवे अहनि दुर्वासी विश्वाहिमायाय शुक्राव भद्रादि भूषण्येरादरस्तुस्वाहा शुक्रग्रहाय नमः ओम शुक्रन्दे अन्नत्वदन्ते अन्नत्वसुरवे अहनि दुर्वासी विश्वाहिमायाय शुक्राव भद्रादि भूषण्येरादरस्तुस्वाहा शुक्रग्रहाय नमः ओम शुक्रन्दे अन्नत्वदन्ते अन्नत्वसुरवे अहनि दुर्वासी विश्वाहिमायाय शुक्राव भद्रादि भूषण्येरादरस्तुस्वाहा शुक्रग्रहाय इदं नमः अधिदेवराधे शुक्रग्रहदेवराधनाय हवनं भगवान् सर्वात्मकः एतत् फलं विघ्नेश्वर अर्पणमस्मिन्नेश्वर सुप्रीनादोदनंगा श्रीचरदेवनाथनाय हवनाक्षयकर्मकरविषये
शन्नो देवी नमस्यावो भवन्तु वेदये शन्नो नमस्मन्तु स्वाहा शनिचराय नमः शन्नो देवी नमस्यावो भवन्तु वेदये शन्नो नमस्मन्तु स्वाहा शनिचराय नमः शन्नो देवी नमस्यावो भवन्तु वेदये शन्नो नमस्मन्तु स्वाहा शनिचराय नमः शन्नो देवी नमस्यावो भवन्तु वेदये शन्नो नमस्मन्तु स्वाहा शनिचराय नमः शन्नो देवी नमस्यावो भवन्तु वेदये शन्नो नमस्मन्तु स्वाहा शनिचराय नमः ओम शन्नो देवी नमस्यावो भवन्तु वेदये शन्नो नमस्मन्तु स्वाहा शनिचराय नमः शन्नो देवी नमस्यावो भवन्तु वेदये शन्नो नमस्मन्तु स्वाहा शनिचराय नमः शन्नो देवी नमस्यावो भवन्तु वेदये शन्नो नमस्मन्तु स्वाहा शनिचराय नमः शन्नो देवी नमस्यावो भवन्तु वेदये शन्नो नमस्मन्तु स्वाहा शनिचराय नमः ओम शन्नो देवी नमस्यावो भवन्तु वेदये शन्नो नमस्मन्तु स्वाहा शनिचराय नमः ओम शन्नो देवी नमस्यावो भवन्तु वेदये शन्नो नमस्मन्तु स्वाहा श्रीधराय इदं नमः देवराज श्रीराजनाथ भगवन्तः అవకాలేమో పొజిషన్ కయాచంద్రా భూదేవరా భూస్తగాః కయాచంద్రావదా ఆత్మః రావగ్రహాయ నమః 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 ओम कयाचित्रा भूदेवरा भूस्तगाः कयाचित्रा आत्मः भावग्रहाय नमः ओम कयाचित्रा भूदेवरा भूस्तगाः कयाचित्रा आत्मः भावग्रहाय नमः ओम कयाचित्रा भूदेवरा भूस्तगाः कयाचित्रा आत्मः भावग्रहाय नमः ओम कयानक्षत्रा भवदोतेसना व्रतस्सगाः कयाचित्रा आत्मः राहुग्रहाय इदं नमः अतिदेवदासितराग्रह देवदात्युदान्य भगवान् परमात्मकः एतत् फल विघ्नेश्वर अर्पणमस्तु विघ्नेश्वर सुप्रीणादुतङ्गगीतगण देवदात्युदान्य हवनाक्षकर्म करिष्ये ओम केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतगणायतं नमः केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतगणायतं नमः केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतगणायतं नमः केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतगणायतं नमः केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतगणायतं नमः केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतगणायतं नमः केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतगणायतं नमः केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतगणायतं नमः ओम केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतगणायतं नमः केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतगणायतं नमः ओम केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतगणायतं नमः ओम केतम कृण्वन्न केतमेव सोमरिया पेसते शोषितभिरजायदा स्वाहा केतुगणाय इदं नमः अतिदेवदासितगण देवदात्युदान्यहवनन् भगवान् सर्वात्मकः एतत् फल विघ्नेश्वरार्पणमस्तु विघ्नेश्वर सुप्रीणादो ఎన్ని సంవత్సరాలు కొన్నారు సెల పెట్టేసారు ఎప్పుడు ఇచ్చో అనుకున్నా పిఎంఐ ఏం పర్లేదు ఎవరు అయితే ఉంది మన డబ్బులు తమ్ముడా తన బెబ్బాయా అలా తెలియరు కదా తీసావు కదా ఇందాక ఎందుకు నా దగ్గర నేను అడగట్లేదు చెప్పాక ఇంకా ఉన్నాయి ఎలాగా ఇచ్చి ఇంకా ఉన్నాయి అన్నా నేను
ओम ब्रह्मदेवाय गुरुनाम देवदेवेन आदः तवज्ञानो मास्यस्ताः सदस्योनि मतदस्य विभक्त्वाः ब्रह्मणे नमः ओम ब्रह्मदेवाय गुरुनाम देवदेवेन आदः तवज्ञानो मास्यस्ताः सदस्योनि मतदस्य विभक्त्वाः ब्रह्मणे नमः ओम धादारंद्रमविदारंद्रग कुबेहुवेदोगं चक्रं पुरोहन्द्रगं स्वस्तिनो स्वाहा ओम धादारंद्रमविदारंद्रगं हवेहुवेदो तदगं शोरवन्द्रगं कुबेहु